सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज प्रेमचंद जयंती है। उपन्यास सम्राट प्रेमचंद के नमन। 2 दिवसीय राष्ट्रीय कार्य समिति के उद्घाटन करैत भाजपा के अध्यक्ष जेपी नड्डा कहलका भाजपा अपन विचारधारा से अलगे न हटत। पात्रा घोटाला में संजय राउत के घरे पहुंचल ईडी के टीम। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री गिरिराज सिंह कहलका कि शुक्रवार के स्कूल में छुट्टी सरिया कानून नियन हे। भारत के सावित्री जिंदल एशिया के सबला अमीर महिला बनलन। दिल्ली, चेन्नई, कोलकाता और गुवाहाटी में 31,000 क्विंटल मादक पदार्थ कैल गेल नष्ट। राजस्थान में लंपी रोग से 1200 गाय के मरे के है खबर। पूर्व सांसद अरुण कुमार की मुख्यमंत्री नीतीश कुमार के खिलाफ भड़काऊ बयान देवे के मामला में कोर्ट सुनौलक 3 बच्छर के सजाए। झारखंड के 3 गो विधायक डॉक्टर इरफान अंसारी, नमन विक्सल और राजेश कच्छप भीर से कोलकाता में भारी मात्रा में नकदी भेटायल है। नोट के गिनती करावल जा रहा है। बारामूला मुठभेड़ में एगो आतंकी ढेर हो गए। रूस कैलक खारकीव और माया लोक पर हमला। पोप कहलका है कि घुटना से परेशान उ पद अपन छोड़ सक रहा था। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन फिर से कोरोना पॉजिटिव हो गलन है। नेपाल में भारी बारिश, बागमती के जल स्तर तेजी से बढ़ रहा है। चीनी रॉकेट आज पृथ्वी से टकरा सका है। इराकी संसद में घुसलन प्रदर्शनकारी, कैलन हो हल्ला हंगामा। हवा और पानी से विमान उड़ावे के चल रहा है तैयारी। खानकाह करीमिया बित्थो शरीफ में बजमे राही के 316वां संस्करण आयोजित कैल गेल, जकर अध्यक्षता गुफरान अशरफी और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैल का। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 414 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलन। गया जी में अन्नपूर्णा रसोई शुरू कैल गेल, जकर उद्घाटन डीएम डॉक्टर त्याग राजन कैलका। सिक्किम के मुख्यमंत्री प्रेम सिंह तमांग बोध गया में कैलन पूजा पाठ और आराधना। गया कॉलेज में कल प्रेमचंद के याद में ठाकुर के कुआं कहानी के कैल गेल मंचन। मगध विश्वविद्यालय में धरना पर बैठल छात्र अब कर सका हथन भूख हड़ताल। और अब कुछ खेल के समाचार। बर्मिंघम राष्ट्रमंडल खेल में भारोत्तोलन में भारत के मीराबाई चानू भारत के दिवोलन पहला स्वर्ण। पदक तालिका में 10 स्वर्ण, 5 रजत और 5 कांस्य के साथे ऑस्ट्रेलिया नंबर 1 त भारत 1 स्वर्ण, 2 रजत, 1 कांस्य के साथे नंबर 7 पर है। कोरोना पॉजिटिव पावे के बाद भारतीय हॉकी खिलाड़ी नवजोत कौर देश लौट आयलन। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है। मौसम विभाग सूचना दिलका है कि आज पानी बरस सका है। देश में कोरोना तेजी से फैल रहा है, ओकरो से बचेला मुंह होना पर मास्क लगाथिन। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।